राम राम, जय जोहार संगवारी हो। तो हमर करा हे भाई, दे एक्रेलिक शीट जो है 3 mm के, और हमन अभी बनाबो जय श्री राम के नाम वाले एक ठन बोर्ड, लाइट वाले, नियॉन लाइट वाले। तो हमन जो है जय श्री राम के जो नाम के जतना बड़े हमन लिखना है, बोर्ड बनाना है, ओतका बड़ हमन ह जो है प्रिंट आउट निकाल के ला ले हन। हमर जो है आसपास में बड़े वाला प्रिंटर जो है नहीं मिल पाए, तो ओकर सेती हमन जो अलग अलग जो है प्रिंट करके ला हवन। और अब ये जो एक्रेलिक शीट है जो कुछ अइसने आथे, और एकर जो ऊपर में एक ठो ऐसे लेयर जो लेमिनेशन रथे, वो लगे रथे एमे एकर ऊपर में, तो ओला हमन ह निकाल लेथन आराम से। तो दोनों कोती लगे रथे संगवारी हो, दोनों कोती के ला हमन ला निकाल लेना है अच्छा से। और ये जो है भगवान के, ये तो एमे जो कॉमेडी वगैरह इसे टाइप के कुछ होना नहीं चाहिए, है ना। तो मैं हा एमे ज़्यादा नहीं बोलत हवों। तो हमन इसे निकालबो तो ये मेरा जो ये निकल जही ना, तो एकदम मस्त जो है दिखथे जो एक्रेलिक शीट है। अब जितना हमन ला डिस्टेंस, जितना लंबाई हमन ला रखना है नाम के, ओतका बड़े हमन ह ए पेपर ला लगा लेबो और नाम मन ला एडजस्ट कर लेबो। और एमे हमन ह फेविकोल वगैरह लगा लेबो अच्छा से, और एला चिपका लेबो, ताकि जब हमन ह एला लाइट वगैरह एमे चिपकान एक्रेलिक बोर्ड में, एक्रेलिक शीट में, तब एती ओती मत होए और बाद में जो है ए अलग अलग मत दिखे। तो ओकर लिए हमन ला ये चीज़ करना बहुत जरूरी है। तो एला हमन ह कर लेथन, और साथ में एकर ऊपर में घलोक हमन ह थोड़ा थोड़ा गोंद वगैरह लगा लेथन, ताकि एकर ऊपर में हमन ह एक्रेलिक शीट ला लगाबो त चिपकान अच्छा से चिपक जाए। और एला हमन ह कुछ ऐसे ए मेरा चिपका देथन, ताकि ये जो है एती तेती खसके मत। वो तो नाम हो गए, नाम ला भी चिपकाहन, ओकर ऊपर में जो है एक्रेलिक शीट ला तको चिपकाहन। तो ये हरे हमर नियॉन लाइट। और ये नियॉन लाइट जो है आप मन ला ऑनलाइन में थोड़ा से महंगा मिलही, ऑफलाइन खरीदे के कोशिश जरूर करू संगवारी हो। मैं ला रायपुर से खरीदे हवं, तो ये मोला पड़िस हे 250 रुपये, और एकर साथ में अइस हे 100 रुपये के एकर एडाप्टर। त जय के ऊपर में हमन ह एला ऐसे कुछ लगाबो, तो ये जो दिखत नहीं जे चिन्हा टाइप के इहाँ तक हमर आवत हे, तो ये चिन्हा ला जो है, ये चिन्हा जग ले काटना है हमन ला, एकर चिन्हा के एती ओती नहीं काटना है। चिन्हा के एती ओती काटबो, तो हमर जो नियॉन लाइट है आधा जलही, कहीं तक जलही, कहीं तक नहीं जले। तो हमन ये लाइन तक काटबो ना, तो हमर जितना काटे रहबो उतना पूरा जलही, है ना। तो ये देख सकते हो कुछ ऐसे काटना है, और साइड से हमन ला एकर कोंटा ला ऐसे छीलना है, जैसे दतवन ला ऐसे काट के छीलथन ना वैसने। तो ओकर जो हमन ला दू ठन टिप्पी पॉइंट मिलही, उही मन हरे प्लस और माइनस ए लाइट के, उही जगह हमन ला कनेक्शन ला करना है। तो ये लाइट जो है, ये हमन हा एला काटेन तेला मेरा जय के ऊपर में जो लकीर है, ओमे ओला चिपका देथन। तो ये हो गए लकीर, ऊपर के लकीर बन गए। अब एकर बाद जो है ज में, ज के वाला नीचे वाला लकीर ला बनाना है। तो ए मेरा आथे तीन पॉइंट, तो तीन पॉइंट वाले जगह में हम हल्का से वाइट सफ़ेद कोती, सफ़ेद के जो कर हेबे ना चिकना ओती हमन ना थोड़ा से काटबो, ओला ऐसे मोड़ लेबो, काबर के हमर एमे तीन आथे, हम एमे चार लेतेन त यह गड़बड़ातिस, और तीन में बीच में आत रहिसे, त वो लाइट ला हम बीच से काट नहीं सकन, ताकि ओकर से पता है अपन ला कि बताओ जलही नहीं, त जलही नहीं वाले दिक्कत आत रहिस, त एमेर हमन ह तीन लेहन और एमेर कट करेन हल्का से, ओला इस्ती हमन ह ऐसे मोड़त हन, कुछ ऐसे बनात हवन। त आप मन ह जो है जब प्रिंट आउट निकालहू त देख लू कि ओकर साइज का आत हेवय, और एला थोड़ा अपन बढ़ा घलोक सकत हव नीचे कोती। मोर जो एक्रेलिक शीट है मैं काटे हव, वो ह 4 पॉइंट के हिसाब से नहीं जात रहिस, नहीं तो मैं एला 4 नीचे कोती बढ़ा देते। और ए ज ला हमन कुछ ऐसे मोड़ के चिपका के, हमन सुपर ग्लू के उपयोग करत हन संगवारी हो, सुपर ग्लू, फेविक्विक कथन हमन ह, है नी? तो ओला लगात हन हमन ह, एमे वो अच्छा से चिपकाना है, मस्त चिपक गए। तो ज हो गए तैयार, अब आथे बारी य के। तो जय में ज हो गए और य के पारी। तो सेम वैसने हमन ला फेर एकरा करना है, वैसने वैसने दोहराना है। देख सकते हो य के लकीर बर, और य के लकीर बर फिर सफ़ेद कोती ल हमन थोड़ा काटत हन मोड़े बर, तक ये सफ़ेद कोती ल एकर सेती काटत हन संगवारी हो, काबर कि सफ़ेद कोती जो है लाइट नहीं रहे, और एती अगर हमन काटबो तो ओती लाइट के जो ओकर पट्टी जो है रथे, लाइट के फेस सफ़ेद कोती रथे, ओकर पट्टी ओती रथे। त अगर ओती ल काटबो त हमर पट्टी कटा जही, त लाइट ह जलना बंद हो जही, और एती ल काटबो त एती जगह खाली रथे। तो जय के काम भी हो गए, अब श्री के काम शुरू करथन। तो श्री कर बर भी ऐसे हमन हा कर सकत हवन। तो इसने जो है हमन सबो ला आप मन ला बना के दिखाथन, बनाथन, सब अक्षर ला हमन ला इसने लिखना है। तो चलो हमन हा पहले सबो ला लिख लेथन तब मिलथन। तो संगवारी हो, हमन सबो अक्षर ला ए मेर हमन हा चिपका डरे हन एक्रेलिक शीट में, नियॉन लाइट मन ला बना डरे हन। त ये ह जो है ऐसे कुछ दिखत हेवय, ऐसे कुछ डिजाइन बने हेवय हमर मन से। तो ये जो है मैं पहला बार बना हव, त हो सकथे मैं थोड़ा सा भूल चूक हो जाही। तो अब एकर बाद हमन ह एकर आजू बाजू में जो बना हन ओकर आजू बाजू हमन ह थोड़ा दो दो ठन लकीर, तो ओकर लिए हमन जो है तीन तीन पॉइंट हमन ह काटे हवन ऐसे नियॉन लाइट ला। तो ऐसे कुछ बनाबो, ये दे मैं एला चिपका घलोक डरेव। तो कुछ ऐसे जो है ये दिखत हेवय। अब एकर बाद जो है नीचे जो हमन अब प्रिंट आउट लगाए रहे हन ओकर कोनो काम नहीं है, अब एकर काम खत्म हो गए। तो एला हमन ह निकाल देथन आराम से, और एकर जो फेविकोल के कुछ ऐसे चिपके वगैरह रही है, मतलब सब हमन ह साफ कर लेबो आराम से। जो एक्रेलिक शीट है वो साफ हो जाथे। तो एला हमन ह साइड करथन थोड़ा एती जाओ, और एकर बाद जो है अब एला सफाई वगैरह करे के बाद एमे हमन ह देखथन यहाँ पे, जैसे मैं बता रहे हूँ, सब्बो जगह जितना भी लाइट कटिंग करेन ओकर कोंटा कोंटा ल हमन ला इसने काटना है रथे। तो जैसे मैं सबसे शुरू में स्टार्टिंग में बताऊँ वैसने, तो ऐसने हमन ह सब्बो जगह ला काटेन, और इही जगह मन ला हमन ला का करना है, हमन ला ड्रिल करना है। ड्रिल करबो थोड़ा से, ताकि एमे हमन ह दू ठन वायर, एकदम पतला पतला जो वायर रथे ना, ट्रांसपेरेंट टाइप वाला या सफ़ेद कलर के, वो वायर वो बुलक जाए, ऐसे हमन वो जगह छेद करबो। तो संगवारी हो, हमन जल्दी से एला छेद कर लेथन ड्रिल में। ड्रिल में छेद नहीं होय तो आप मन ह सोल्डरिंग आयरन के भी उपयोग कर सकथो, ड्रिल नहीं रही त। और आप मन जब एक्रेलिक शीट में ड्रिल करू त थोड़ा संभल के करू, ताकि ये जो एक्रेलिक शीट है वो क्रैक वगैरह मत होय और लाइट जो है पॉइंट मन है वो मन ह खराब मत होय। लाइट अगर पॉइंट अगर खराब हो गए तो फिर वो लाइट जो है खराब हो जाही, तो नहीं जलही। अब हमन ला लेना है ड्रिल करे के बाद ऐसने कुछ वायर, तो हमन मन करा यही वायर मन रहिस हे। ये वायर मन ला आप मन घर में भी प्राप्त कर सकत हवो। ये जो वायर है डीटीएच के जो रथे नहीं पावर सप्लाई पुराना वाला वेस्टेज, ओ मेर से मिल जाही आप मन ला, आराम से काट के निकाल लूहू। तो ये ला मैं काटे हूँ, मोर घर में कुछ परे रहिस अब्बड़ अकन, मैं एक आध दू ठो ला बनाए रहे हूँ, तब मोर घर पुराना रहिस, तेला काट लूहू और दो दो के जोड़ी में ऐसे साइड साइड निकाल लूहू, तो आराम से जो ये है आप मन ला मिल जाही। तो हमन तीन पेयर एक में निकलिस हेवय, बाकी से अउ कटिंग करके निकाल सकथव। तो ये वायर ला कुछ हमन ला ऐसे एक ला छोटे एक ला बड़े करना है और एला छील लेना है। और एला हमन ह का कर लेबो, सोल्डरिंग रांगा वगैरह लगा के मस्त, और एला हमन इसे बुलकाबो। तो नीचे का जो पॉइंट है वो माइनस और जो ऊपर के जो पॉइंट हेवय एमे वो हरे प्लस, नीचे के माइनस ऊपर के प्लस। तो ऐसे कुछ हमन ला एमे सोल्डरिंग कर देना है। सब्बो पॉइंट ला हमन ला इसने जो है सोल्डरिंग करना है। ये हमर दूसरा पॉइंट होय लकीर के, तो इसने इसने हमन ला सब्बो ला सोल्डरिंग करना है। तो ये संगवारी हो, हमर जितना भी हमन हा पॉइंट काटे रहे हवन, जितना भी लाइट काटे हन, वो सब्बो में हमन हा वायर के कनेक्शन सोल्डरिंग कर देन। तो ऐसे कुछ हमन ला करना है। और ओकर बाद ये जितना भी वायर दिखत है, सबो ला हमन ला कंप्लीट पैरेलल में लगाना है। पैरेलल में लगाए के बाद अलग-अलग पेयर बना लेथन, जहाँ-जहाँ पास पड़त हे। जैसे कि ये लकीर वाले और जो अक्षर जय लिखा है, वहाँ से ये ह पास पड़त हे। तो वहाँ-वहाँ जो है एक-एक पेयर बनाबो, फिर सब्बो पेयर ला जो है हमन ह एक साथ पैरेलल में कनेक्शन कर देबो। तो एमन ला पेयर बनाए के बाद सोल्डरिंग भी कर लेना है, ताकि अगर बाहर भी लगावत हो थोड़ा तो लूज वगैरह मत हो। तो एमे थोड़ा सोल्डरिंग वगैरह करना भी जरूरी हेवय। तो ये जितना वायर दिखत हे, देख सकते हो, हमन ह कर ले हवन। तो ये मन ला हमन ला सोल्डरिंग करना है, जरूरी है भाई सोल्डरिंग करना। सोल्डरिंग नहीं कर पाहू तो एला जो है टेपिंग अच्छा से करे पड़ही। लेकिन टेपिंग में जो है आप जब एक्रेलिक शीट से आगे आर पार जो है दिखी तो वो थोड़ा से गड़बड़ हो सकथे। तो ज़्यादा अच्छा रही कि आप मन ह सोल्डरिंग ही कर लूहू, सोल्डरिंग नहीं होई तो जुगाड़ कर लूहू। अब एला हमन ह अच्छे से जल्दी जल्दी कर लेथन, सब्बो ला पैरेलल में कनेक्शन कर लेथन। तो पैरेलल कनेक्शन लगभग जो है सब्बो के हो चुके हैं, देख सकते हो। मोर पास जो है ये वाइट कलर के जो वायर है थोड़ा से कम पड़ रहिस, तो रेड और ब्लैक कलर के जो वायर है वो मैं ला हूँ। अब मेन कनेक्शन करे बर जो है मैं केबल ले हूँ, चार्जर वाले केबल रहिस, ओला काट के ए मेरा मैं लगात हूँ। और साइड में एक ठो एक मेन कनेक्ट केबल बर ना एक होल अउ करे हूँ थोड़ा से बड़े वाला। और एला जो है पूरा ला पैरेलल कनेक्शन करने के बाद, सब्बो ले एक साथ कनेक्शन करे के बाद, ये मेन केबल ला लास्ट में कोई भी छोर में, राइट हो या लेफ्ट हो, दोनों में से कोई भी छोर में जोड़ना है। और ओकर बाद एला सुपर ग्लू से सबो ला अच्छे से हमन ला एमे पेस्ट करना है सुपर ग्लू से। और ऐसे पेस्ट करना है कि ये जो नाम, ये वायर है, वो मन ह नाम के पीछे में छिप जाए। अगर ऊपर या नीचे होई तो फिर ये जो कुछ इसे जो रेड और जो ब्लैक कलर के वायर दिखत हे, वैसने कुछ ये मन ह सामने में दिखी। तो ये लाइट जले के बाद तो वैसे छिप जाथे, लेकिन लाइट के पहली अगर ये दिखी तो भी ये अच्छा से नहीं दिखी। ओकर बाद ये मेर जो एकर एडाप्टर है वो है 20 रुपये वाला हरे। ये जो ऑफलाइन में सस्ता पड़थे और ऑनलाइन में थोड़ा से महंगा पड़थे। तो ये 2 एम्पियर के एडाप्टर है, 2 एम्पियर के एडाप्टर जो है काफ़ी है इतना लाइट बर। अगर ये जो लाइट के पॉइंट है ओमन ला ये सिंगल जलाहू तो ये जो है लाइट होए ये एडाप्टर से नहीं जली, थोड़ा से जो है ब्लिंक करही। तो अगर एला सब्बो ल पैरेलल कनेक्शन करहू ओकर बाद जब जलाहू तो एकर जो ब्लिंकिंग है वो पूरा बंद हो जाही। अभी देखो पूरा एक साथ पैरेलल कनेक्शन है और ब्लिंक बिल्कुल भी नहीं होथे, एकदम मस्त जो है ये लाइट, नियॉन लाइट के जो नाम वाले बोर्ड है जय श्री राम के, वो मस्त दिखत है। तो ऐसे कुछ आप मन बना सकते हो। ये जो मैं पहला बार बनाओं तो मैं थोड़ा से जो है ऊपर या नीचे 19-20 हो सकथे, लेकिन मोला जो है पहला बार बनाओं ओकर हिसाब से जो है एकदम मस्त लगिस। तो आप मन भी एला अपन घर में आराम से बना सकते हो। चाहिए का एक्रेलिक शीट, नियॉन लाइट और कुछ कुछ सामान, बस बाकी सब चीज़ जो आपके घर में मिल जाथे। तो आप मन एला घर बर भी बना सकते हो, मंदिर बर भी बना सकते हो। मैं एला जो है दीवार में लटकाए बर आजू और बाजू में दोनों साइड में ये ड्रिल कर दे हों, जेकर से स्क्रू में ऐसे हमन एला दीवार में लगा सकथन, स्क्रू से टाइट कर सकथन। तो आप मन बनाओ और घर में लगाओ, मंदिर में लगाओ, और इसने जो है आप मन ह अपन बिजनेस के नाम बोर्ड वाले भी बना सकते हो। तो आप मन ला कइसे लगिस हे भाई, का आप मन सीख पाओ तो कमेंट करो और चैनल ला सब्सक्राइब करो।